This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंगा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंगा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह बेमेतरा में राजस्व विभाग के बैठक लीन अउ राज्य के योजना मन के समीक्षा घलो करिन। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ बेमेतरा जिला के प्रभारी टीएस सिंहदेव ह आज बेमेतरा कलेक्ट्रेट म सभागार म विभागीय अधिकारी मन संग समीक्षा बैठक करिन। ए बेरा म श्री सिंहदेव ह किहिन कि राजस्व विभाग के अधिकारी मन ल टैक्स वसूली के काम ल निर्धारित लक्ष्य के अनुसार पूरा करना चाही। ए काम में जउन भी कोताही बरती ओखर खिलाफ बैठक म कलेक्टर ल मंत्री ह निर्देश दिन कि राज्य सरकार के जउन भी कल्याणकारी योजना हे, ओखर हितग्राही मन ल योजना के पूरा-पूरा लाभ मिलना चाही। कोनो हितग्राही योजना के लाभ से वंचित न रह जाए, एखर प्रयास होना चाही। संगे संग राज्य सरकार के जम्मो योजना के अभी तक के जउन स्थिति हे, ओखर भी मूल्यांकन समीक्षा करे गिस। टीएस सिंहदेव ह किहिन कि राज्य सरकार के प्रयास हे कि हितग्राही मन ल जम्मो योजना के पूरा-पूरा लाभ मिलना चाही। ए बैठक म कलेक्टर पीएस एल्मा, पुलिस अधीक्षक भावना गुप्ता, विधायक आशीष छाबड़ा, कार्यपालन अधिकारी रीना कमलेश मंडावी समेत वरिष्ठ अधिकारी मन अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। खरोरा म भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह 100 ले ज्यादा किसान मन के करिन सम्मान। भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के रायपुर जिला इकाई डहार ले आज खरोरा म 100 किसान मन के सम्मान करे गिस। ए मौका म मोर्चा के प्रदेश मंत्री बबलू शर्मा अउ दूसर पदाधिकारी मन किसान मन के सम्मान करत किहिन कि पार्टी के कार्यकर्ता मन उनकर हर समस्या के ख्याल रखही अउ अवइया दिन म उनकर जो भी समस्या होही, ओखर बर शासन प्रशासन से लगातार संपर्क करके ओ समस्या ला हल करे के प्रयास करही। ए कार्यक्रम म भाजपा के प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मी वर्मा, किसान मोर्चा के प्रदेश अध्यक्ष पवन साहू, महेश नायक, टंकराम वर्मा अउ जिला ग्रामीण अध्यक्ष गौरी शंकर समेत दूसर पदाधिकारी मन मौजूद रहिन। ए बेरा म किसान मोर्चा के पदाधिकारी मन किहिन कि अवइया विधानसभा चुनाव में खरोरा अउ धरसीवा मंडल म किसान मन के समर्थन ले भाजपा ला अच्छा प्रदर्शन करे के उम्मीद नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। भिलाई म होही पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा। आयोजक दया सिंह ह बताइन कि जयंती स्टेडियम म करे जात हवे एकर जोर शोर से तैयारी। अवइया 22 से 24 सितंबर तक भिलाई में पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा के आयोजन करे जाही। ए विषय म कार्यक्रम के आयोजक अउ भिलाई के उपनेता प्रतिपक्ष संगे संग बोल बम सेवा अउ कल्याण समिति के अध्यक्ष दया सिंह ह पत्रकार मन ल बताइन कि पंडित धीरेंद्र शास्त्री के संग चर्चा हो चुके हे अउ 22 से 24 सितंबर के बीच उनकर भिलाई में कार्यक्रम के सहमति घलो मिल गे हे। 23 सितंबर और 24, शुक्रवार, शनिवार, इतवार, ये 3 दिन दिव्य दरबार रहेगा और 3 दिन हमने जयंती स्टेडियम में तय किया है। उनकी पूरी व्यवस्था हम कर रहे हैं पंडाल में, ताकि पंडाल में लोग जब आएंगे तो रुकेंगे, या होटलों में व्यवस्था होगी। धर्मशाला हम कई ठो बुक कर रहे हैं, जो कई धर्मशाला है, चाहे अग्रवाल धर्मशाला की बात कर लो, चाहे अन्य धर्मशाला, सब धर्मशाला के प्रमुखों से भी बात कर रहे हैं और अभी से हम बुक करना शुरू करवा दिए हैं, ताकि जो लोग जिस तरह की व्यवस्था हो, होटल से बुक कर रहे हैं, ताकि लोगों को एक सुविधा मिले और भिलाई से, यहाँ से लोग जाएं तो भिलाई का नाम ले, पंडित धीरेंद्र शास्त्री जी का नाम ले अच्छे भाव के साथ। ए कार्यक्रम के संबंध में दया सिंह ह बताइन कि बागेश्वर सरकार के कथा बर सिविक सेंटर के जयंती स्टेडियम म अभी ले तैयारी शुरू कर दे गे हे। एखर बर प्रशासन ल भी जानकारी दे गे हे, ताकि सुरक्षा व्यवस्था के संग दूसर अउ इंतजाम करे जा सके। ओह उम्मीद जताइन कि एमा शहर के संगे संग दूर दराज के भी भक्त मन बड़ संख्या में आके पंडित धीरेंद्र शास्त्री के हनुमान कथा के आनंद लिही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सीतापुर म एक अजीबोगरीब घटना देखे ल मिलिस। खेत के काम करइया अउ खेत जोतइया किसान के ऊपर गिरिस बिजली के तार, जेकर ले ओकर मौत हो गे। ये मौत के कारण ल लेके भाजपा कार्यकर्ता मन ह मुआवजा के मांग लेके करिन चक्का जाम। सरगुजा जिला के सीतापुर इलाका में खेत में अपन बैल मन के साथ जोताई के काम करत किसान के ऊपर बिजली के तार गिरे ले ओखर तत्काल मौत हो गिस। मृतक के परिजन मन तत्काल मुआवजा दे के मांग ल लेके धरना म बैठ गे हवंय अउ मुख्य मार्ग म चक्का जाम कर दे हवंय। ये प्रदर्शन म भाजपा नेता अउ पूर्व जिला पंचायत उपाध्यक्ष प्रभात खलखो सहित दूसर भाजपा कार्यकर्ता मन घलो शामिल हो गए हैं। सीतापुर मैनपट मुख्य मार्ग ला जाम करके भाजपा कार्यकर्ता अउ किसान मन मांग करत हे कि जउन किसान के मृत्यु करंट लगे ले होए हे, ओखर परिवार वाला मन ला तत्काल बड़े रकम मुआवजा के रूप में देना चाही, जेखर ले ओखर परिवार के आर्थिक सुरक्षा निश्चित करे जा सके। फिलहाल मामला के सीतापुर पुलिस ह जांच घलो शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरायपाली के कुमकुम अस्पताल ल जिला प्रशासन ह करिस बंद। कारण रिहिसे फर्जी डिग्री अउ बिना पंजीयन के चलात रिहिसे ये अस्पताल ला। सरायपाली के कुमकुम अस्पताल म एसडीएम ह छापामार कार्रवाई करके अस्पताल ला सील कर दे हे। अस्पताल के संचालक प्रवीण शर्मा के खिलाफ शिकायत मिले रिहिसे कि ओखर पास डॉक्टरी के कोनो वैधानिक डिग्री नहीं हे अउ वो ह केवल फर्जी डिग्री के सहारे अतेक बड़ अस्पताल ला बना के अस्पताल के न केवल संचालन करत हे, बल्कि उहाँ ऑपरेशन, एक्सरे जैसन आधुनिक सुविधा भी लोगन मन ला देवत हे। आश्चर्य की बात ये कि स्वास्थ्य विभाग में पंजीयन के बिना अउ छत्तीसगढ़ चिकित्सा परिषद में पंजीयन कराए के बिना ही अस्पताल ला कैसे शुरू कर दे गिस, एखर जवाब स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन घलो नइ दे पावत हें। समस्या ये भी हे कि अस्पताल में जौन भी इलाज कराए होही, ओखर स्वास्थ्य के, ओखर भविष्य के का हाल होही, ये भी एक चिंता के विषय हे। फिलहाल शिकायत मिले के बाद एसडीएम ह पूरा अस्पताल ला सील कर दे हे और आईसीयू, एक्सरे, ऑपरेशन थिएटर सहित सबो इकाई ला बंद करके अस्पताल प्रबंधन के खिलाफ जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग शहर के वार्ड नंबर 53 म गंदगी ले होवत हे लोगन मन परेशान। उकर मन के कहना हवे कि मलेरिया अउ डेंगू के खतरा बढ़ गे हवे। दुर्ग शहर के वार्ड क्रमांक 53 म गंदगी अउ बदबू से इहां के रहवासी मन परेशान हो गए हें। वार्ड के नागरिक मन के कहना हे कि नगर निगम के जोन कार्यालय म कतको घांव शिकायत दर्ज कराए जा चुके हे, ओखर बाद भी गंदगी ला साफ करे में कोनो भी सफाई कर्मचारी या अधिकारी मन अभी तक के ध्यान नइ दे हवे। इहां के रहवैया दरबारी लाल देशमुख के कहना हे कि वार्ड के गंदगी अउ सफाई ल लेके कतको घांव अधिकारी मन ल घलो इहां बुला के दिखा दे गे हे, एखर बाद भी स्थिति में कोनो बदलाव नइ आए हे। ऊपर से पानी आता है तो पहले यहाँ जो खाली प्लाट था, निजी प्लाट, उसमें चला जाता था। चूँकि उस निजी प्लाट में मकान बन गया, इसलिए जाने की सुविधा और नाली नहीं है। इसके बाद तो ऊपर से पानी जो आ रहा है, वो हमारे घर के पास प्रशांत देशमुख, प्रवेश देवांगन, ऐसा तीन चार के घर में वो पानी नाली से ओवरफ्लो होके और सेप्टिक टैंक में वापस जा रहा है घर के अंदर में। तो हम लोगों ने बहुत शिकायत किया है इसका कलेक्टर साहब के पास, अरुण बोरा जी के पास, और अपना अजय वर्मा पार्षद है, उसके पास तो बोलते ही रहते हैं, वो आते ही रहता है, देखते रहता है, आश्वासन देते हैं और मई जून में बनाऊंगा बोले थे। और ऐसा जानकारी मिला है कि ये सैंक्शन हो गया है और पहले से भी, और आज भी आए थे सर्वे करना, बनाना है ऐसा, लेकिन अभी तक शुरुआत नहीं हुआ है। उहें, वार्ड के महिला नागरिक मन के कहना हे कि वार्ड में यदि बरसात के दिन में सफाई नहीं होही, तो मलेरिया, डेंगू जैसी बीमारी खास तौर से लइका मन के सामने खतरा पैदा कर सकत हे। वार्ड क्रमांक 53 के नागरिक मन के कहना हे कि जब टैक्स लेना होथे या दूसरा काम करना होथे, तो नगर निगम के अधिकारी मन घेरी बेरी वार्ड के चक्कर काटथें और लोगन मन ला दबाव डाल के पैसा लेथें। फेर सफाई के मामला में ओतेक ध्यान वार्ड में कभू नइ दे जाए। ये स्थिति ला बदले के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोंडागांव म चोरी के मामला म ओडिशा के दू झन आरोपी मन ल करे हाबे पुलिस ह गिरफ्तार। ये आरोपी मन के बारे में सीसीटीवी कैमरा के जांच में मिलिस हे पूरा जानकारी। कोंडागांव पुलिस ह चोरी के मामला में दो अंतर्राज्यीय गिरोह के दो आरोपी मन ल गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए आरोपी मन के नाम नयन अली अउ मासूम शेख बताए गे हे, जेमन बोरीगुम्मा उड़ीसा के रहने वाला हे अउ कोंडागांव में आके पाछू कुछ दिन ले लगातार चोरी की घटना ला अंजाम देवत रहिन हे। ए मामला में कोंडागांव के पुलिस अधीक्षक अक्षय कुमार ह बताइन कि पाछू दिन म कोंडागांव शीतलापारा के सन्मुख राव के सूना मकान में अज्ञात चोर मन ताला तोड़ के घर में अलमारी में रखे 10 तोला सोना के गहना अउ नकदी रकम चोरी करके चले गे रिहिन। एखर बाद लगातार एएसपी के निगरानी में पूरा शहर में निगरानी करे जात रहिस हे। फिर 150 सीसीटीवी कैमरा के जो भी वीडियो हे, ओखर जांच करे के बाद दू झन संदिग्ध व्यक्ति मन के पता चलिस, जेमन मन एक ही रास्ता में बार-बार मोटरसाइकिल में घूमत रहिन हे। पूछताछ में पता चलिस कि ये दोनों आरोपी मन एक दू जगह में लगातार पहिली टोह लेथे। जब उहां सूना मकान के जानकारी पुख्ता हो जाथे, तब 2 दिन, 3 दिन बाद आके वो घटना ला चोरी के घटना ला अंजाम देथे। पुलिस अधीक्षक के कहना हे कि लोगन मन ला सुरक्षा के साथ-साथ अपन घर के जान माल के रक्षा खुद भी करना चाही और जहां कहीं भी कोई संदिग्ध व्यक्ति दिखे, ओकर जानकारी तुरंत पुलिस ला देना चाही, तभी चोरी के घटना ला रोके जा सकत हे। 26 मई को हाउसिंग बोर्ड में एक चोरी हुआ है, 17 जुलाई को शीतलापारा में एक चोरी हुआ है। तो शीतलापारा वाला चोरी के बाद हम तुरंत एफआईआर रजिस्टर करके उसमें फिर हमारा इन्वेस्टिगेशन स्टार्ट किए हैं। उस इन्वेस्टिगेशन में हम कोंडागांव पीएस का स्टाफ को शामिल किया है और साइबर सेल का स्टाफ को शामिल किया है। वो पूरा इन्वेस्टिगेशन को एसडीओपी निमतेश सुपरविजन कर रहे थे। उसमें हमको कई सारे ह्यूमन और टेक्निकल इनपुट्स मिले हैं। उसके आधार पर हमको दो लोगों का नाम हमको पता चला है। एक का नाम नयन अली है, एक का नाम मासूम शेख है। ये दोनों लोग बोरीगुम्मा, कोरापुट, उड़ीसा के रहने वाले हैं। वहाँ तो हमको बस सस्पेक्टेड लोग थे ये लोग, हमको कंफर्मेशन नहीं हुई थी। लेकिन जब हम वहाँ गए थे, इन लोगों को जब अरेस्ट करके लाए थे और उन लोगों का घर में पूरा सर्च किए थे, तो फिर जो भी आइटम्स यहाँ चोरी हुआ है, वो आइटम्स वहाँ हमको मिल गए। और लाके जब हम पूछताछ करना शुरू किए हैं, तो फिर ये लोग कबूल भी किए हैं। तो फिर इनसे हमको लगभग 10.5 तोला गोल्ड और दो सिल्वर एंकलेट मिला है और 24,000 का कैश मिला है और दो मोटरसाइकिल मिला है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। 28 जुलाई के होने वाला है पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म कबड्डी के प्रदर्शन। ये फिल्म ह नारी शक्ति ऊपर बने हावे, जेन ह पूरा छत्तीसगढ़ म एक संघरा प्रदर्शित होही। ये फिल्म के निर्माता हरे राखी दासवानी, जोन ह प्रेस वार्ता म ये बात बताइन। ए महीना के आखिरी में छत्तीसगढ़ में एक नवा फिल्म कबड्डी के प्रदर्शन होए के तैयारी पूरा हो गे हे। कबड्डी नारी शक्ति पर आधारित फिल्म हे, जेमा के गांव के औरत लड़की मन ला रोजमर्रा के काम काज के संगे संग खेल कूद में भी शामिल दिखाए गे हे। ए फिल्म में छत्तीसगढ़ के संगे संग उत्तर प्रदेश के कानपुर, मथुरा, प्रयागराज, दिल्ली, पंजाब, कोलकाता, बिहार, कश्मीर जैसन राज्य के युवा चेहरा मन ला घलो बड़े पर्दे म अभिनय करे के मौका दे गे हे। फिल्म के निर्माता राखी दासवानी ह बताइन कि ये फिल्म 28 जुलाई के प्रदेश के 15 शहर म करीबन 30 सिनेमाघर और मल्टीप्लेक्स म एक साथ रिलीज करे जाही। हमारी फिल्म आ रही है कबड्डी, 28 जुलाई को पूरे छत्तीसगढ़ में रिलीज हो रही है। एक ये महिला प्रधान फिल्म है, नारी सशक्तिकरण पे बनी हुई, और बहुत शानदार एक ऐसी फिल्म है जिसमें आपको मनोरंजन के साथ साथ एक अच्छा मैसेज भी मिलेगा। तो आप आइए 28 जुलाई को छत्तीसगढ़ के सभी सिनेमाघरों में फिल्म को देखिए और प्यार दीजिए। ये महिला मन पर आधारित पिक्चर म दो कलाकार मन बहुत ज्यादा सक्रिय हावे, जेमन के नाम उर्वशी साहू और उपासना वैष्णव हावे, जेमन पिक्चर म कबड्डी खेलत देखे जा सकत हे। 28 तारीख के हमर फिल्म लगत हे और छत्तीसगढ़ के जतना भी सिनेमा घर हे, तेमे जम्मो म लगत हवे। और ये बहुत ही अच्छा फिल्म हे, एक नारी प्रधान फिल्म हे, महिला मन ला लेके बने हे। और छत्तीसगढ़ में हमेशा से लव स्टोरी और पारिवारिक फिल्म बनथे, लेकिन पहली बार प्रयास करे हन कि नारी जो प्रधान हे, नारी मन के समस्या का होथे, परेशानी, कैसे अपन जिंदगी से जूझथे और कैसे समस्या ला लेके वो घर से बाहर भी निकलथे चौखट से और अपन हक के लिए लड़ाई करथे, ये सब कुछ ये फिल्म में दिखाए गए हे। आप मन अभी तक मोर सब्बो पिक्चर ल एकदम मया दुलार देव। हमेशा मैं माँ की भूमिका में दिखथों या निगेटिव दिखथों या कॉमेडी में दिखथों, लेकिन ए बार कबड्डी पिक्चर जो मोर आत हे 28 तारीख के, ओमे मैं अलग भूमिका में दिखहूँ। ऐसे मैं थोड़ा लड़ाकू वाले महिला दिखहूँ मैं। लड़ाकू इन सेंस, जोन अपन हक के लिए लड़थे, वो महिला हन। हमन 12 महिला हन पूरा गांव में, और हर महिला, कहानी में ही बताए कि हर महिला अलग अलग स्टेट के आए, लेकिन जब महिला के एकता के बात आथे तो 12 महिला एक साथ होके हमन पुरुष ला एक ललकार देथन और ओकर साथ कबड्डी लड़थन और हमर गांव ला बचाए बर कबड्डी ला लड़थन। तो आप मन ये पिक्चर ला देखे ला वो 28 तारीख के। फिल्म के लेखक निर्देशक कुलदीप कौशिक हैं, निर्माता सुनील तायल और सह निर्माता विकास जैन हवें। पहली कोशिश है, महिला प्रधान एक फिल्म बनाई है। आप लोग 28 तारीख को जाइए थिएटर में और इस फिल्म को देखकर ही इसकी सराहना कीजिए। ये एक स्पोर्ट्स ड्रामा है, इससे पहले ऐसा सिनेमा कभी नहीं आया। ये फिल्म म गाना ला आवाज दे हे अलका चंद्राकर, अनुराग शर्मा और संगे संग मोनिका वर्मा। फिल्म म बॉलीवुड के एक्टर शक्तिमान फेम डॉक्टर जयकाल के भूमिका निभाने वाले ललित परिमू एक अहम भूमिका में देखे जा सकत हे। फिल्म के लोकप्रियता ला अभी से ही लोगन मन गारंटी मानत हे। ये मूवी आपके नियरेस्ट थिएटर्स के अंदर 28 जुलाई को आने वाली है, तो प्लीज़ सिनेमा जाइए और जाके हमारी मूवी को बहुत सारा प्रेम दीजिए। इस मूवी के अंदर मेरा रोल जो है एक पहलवान का है और वो पहलवान की ज़िंदगी के अंदर क्या स्ट्रगल रही है और साथ में बाकी 11 और औरतें जो हैं इस मूवी के अंदर, उन सबकी स्ट्रगल्स के बारे में आपको पता चलेगा। मेरा इसमें जो किरदार है वो सरपंच का किरदार है, जो गांव की सरपंच है, जो गांव की मुश्किलों में औरतों के साथ खड़ी होती है और औरतों को बल देती है कि आगे बढ़ो, तुम ही शक्ति हो, तुम शिव के साथ मिलके अगर आगे बढ़ोगी तो ही देश तरक्की करेगा या गांव तरक्की करेगा। हमारी फिल्म का जो मेन मकसद है, वो ये नहीं है कि औरत जो है वो मर्द बन गई है, ऐसा कुछ नहीं। औरत अपने जो पहरावा है उसी में इतनी स्ट्रॉन्ग होके अपने लिए लड़ाई लड़ती है, अपने देश के, अपने गांव के लिए। तो वो आपको देखने को 28 जुलाई को मिलेगा, तो प्लीज़ आप ज़रूर देखने आइए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उदयपुर अउ लखनपुर पुलिस ह 40 ठन मवेशी मन ल तस्कर ले बचाइन, जेन म आठ ठन गाय मन के मौत हो गे रिहिसे। सरगुजा संभाग म उदयपुर अउ लखनपुर पुलिस डहार ले 40 मवेशी मन ल तस्करी ले बचाए के कोशिश करे गिस, फेर ओमे आठ गाय मन के मौत हो गे रिहिसे। मिली जानकारी के मुताबिक उदयपुर अउ लखनपुर पुलिस न अइसे सूचना मिले रिहिसे कि कुछु आरोपी मन एक बड़े ट्रक में 40 जानवर मन ल भर के दूसर गांव ले जावत हें। पीछा करे के दौरान लहपटरा गांव में पुलिस के गाड़ी ह ट्रक ल रोके में सफल हो गिस, फेर ड्राइवर ओमे से निकल के भाग गिस। गाड़ी ल जब खोल के देखे गिस, तो ओमे 40 मवेशी मन ल रस्सी से बांध के रखे गे रिहिसे। लगातार बंधे रहे के सेती आठ गाय मन के मौत हो गे रिहिसे अउ कुछु जानवर मन बेहोश घलो हो गे रिहिन हे। पुलिस डहार ले आठ गाय मन के पोस्टमार्टम करे बर ओमन के शव ल भेजे गे हे। बाकी बीमार अउ बेहोश जानवर मन ल पशु चिकित्सालय ले जाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा, काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो। तब तक मोला दो बिदागरी, जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.